स्वर कोकिला के नाम से मशहूर गायिका लता मंगेशकर के निधन म प्रदेश के मुखिया दुख जतात हुए श्रद्धा सुमन करिस अर्पित। भूपेश बघेल कहिस, भारत खोइस आज एक अनमोल रतन। मशहूर गायिका लता मंगेशकर के निधन होए म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक दिहिस श्रद्धांजलि। मृतात्मा ल अपन श्री चरण म स्थान प्रदान करे बर ईश्वर ले करे हे प्रार्थना। काला झंडा ल लेके उपजे विवाद दूसर दिन घलो रहिस जारी। विधानसभा थाना म प्रदर्शन करत भाजपा कार्यकर्ता मन संग पुलिस के होइस झड़प। रमन सिंह घलो पहुंचिस विधानसभा थाना। बेटा चैतन्य के बिहाव बारात म जमके ठुमका लगात दिखिस प्रदेश के मुखिया भूपेश बघेल। टीएस सिंहदेव समेत कई नेता, मंत्री अउ दिग्गज मन बनिस बराती। अब दुर्ग से दल्लीराजहरा के बीच चार नवा ट्रेन करे जाही संचालन। 10 फरवरी से शुरू होही परिचालन। नवा ट्रेन के संचालन बर टाइम टेबल होइस जारी। गरियाबंद जिला म करीब 300 बीपीएल परिवार के लोगन ल नइ मिलत हे 10 महीना के चाउर। प्रशासन कति ले कोनो कार्रवाई नइ होए म अब हितग्राही मन करत हे बड़का आंदोलन के तियारी। कोरबा के चोरभट्टी म बस के ठोकर ले होए दू युवक के दर्दनाक मौत म बस्ती वाला मन 25 लाख मुआवजा के मांग ल लेके करिस चक्का जाम। अफसर मन दिस समझाइश, बस मालिक के द्वारा तत्कालिक सहायता राशि के रूप म परिजन मन ल 10-10 हजार रुपया के दिए गइस राशि। कोरबा म बालको ले कोयला उलद के वापिस लहुटत बेरा ट्रेन के पहिया होइस बेपटरी, इंजन होइस ट्रैक के बाहिर। हादसा के बाद मालगाड़ी मन के परिचालन होइस प्रभावित। अंतागढ़ नारायणपुर मार्ग म नक्सली मन लगाए हे भारी मात्रा म बैनर अउ पोस्टर। दू पत्रकार मन ल जन अदालत म सजा देहे के ऐलान करे ले इलाका म पैदा होइस खौफ। एक व्यापारी ऊपर भी ग्रामीण मन के जमीन हड़पे के लगाए हे आरोप। रावघाट रेल लाइन के करे हे विरोध।